आंध्र राष्ट्रे कोमरोर ग्रामे सर्वे जनानां सर्वे गोत्र ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थम सर्वे जना अधर्म नाशनार्थम दुर्गा परमेश्वरी संपूर्ण रक्षण शाख निलये दुर्गा परमेश्वरी प्रीत्यर्थम आयुध पूजा गणपते गणेश सुत्वामामृभिप्रदमंगवीनान्दृतेर्वत्रेके महामृकं मगवन् चित्रमच्च अभिक्षाणो मगवन्नादमानांसके बोधमधवदेशकीनां प्रणं कृतं तस्मावृक्षे सदावधारोदि अस्मान् श्रीमहागणाधिपतिदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि श्रीमहागणाधिपतिदेवताभ्यो नमः सुवर्णदेहं सिंहासनं समर्पयामि सिंहासनार्थं दक्षिणां समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि उपचारकस्नानम् आपोजिष्टां योवाः स्थानवृद्धिदातनः महेरणाय चक्षुषे योगशतमूर्धः रसवादिदेनः विदुरमात्रः तस्माद्रङ्गमावो चक्षया जन्मधः आपोजनेदाजनः सुतोदकस्नान ओं कपिलाय नमः ओं गजगन्धिकाय नमः ओं लम्बोदराय नमः ओं विकटाय नमः ओं विघ्नराजाय नमः ओं गणाध्यक्षाय नमः ओं बालचन्द्राय नमः ओं गजाननाय नमः ओं मकरकुण्डाय नमः ओं सर्वकर्णाय नमः ओं हेरम्भाय नमः ओं शनिदेवाय नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः मूषकवाहनाय नमः महागणाय ब्रह्मणेः लाभस्तेषां जयस्तेषां वृजस्तेषां प्रभवः येषां इन्द्रियवृषामो हृदयस्थं पदां लोकाभिरामं श्रीरामं भुजौ नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोऽस्तुते।